हरियाणा एक इसा शब्द है, जद भी इसका नाम लेवां हां, भगवान का नाम गैल आवै है, हरि। लेकिन आज के टेम में हरियाणवी संस्कृति का ख्याल रखणिये बहुत थोड़े आदमी रह गए। उन थोड़े आदमियां में एक चैनल है बोल हरियाणा, साफ सुथरी संस्कृति नै लोगां तक पहुंचाण का काम बढ़िया बढ़िया कर रह्या है। तो जितने भी मेरे बाहण भाई मन्नै सुणन लाग रहे हैं, सारयां ती बोल हरियाणा चैनल की तरफ तै मेरी हाथ जोड़ के राम राम। दोस्तों, मैं संजीत आज फिर आपके सामने हाजिर हूँ एक कविता के साथ। दोस्तों, चूल्हा और माँ दो ऐसे शब्द हैं जिन्हें बोलने में भी हमें मज़ा आता है। और इतिहास रहा है कि माँ की और चूल्हे की यारी बहुत अच्छी रहती है। लेकिन किसी टाइम की कहानी है ये, किसी वक्त की कहानी है कि जब चूल्हा माँ का साथ छोड़ दे, जिस माँ का साथ उसके बेटे भी छोड़ चुके हैं, उसका साथ चूल्हा भी छोड़ दे, तो उसके साथ कैसा होता है। इसी कहानी को मैंने शब्दों में पिरोया है। आशा करता हूँ कि आपको पसंद आएगा। तो कविता शुरू करता हूँ कि जिंदगी भर का वादा आज बीच में टूट गया, देख के मन्नै लाग्गै यो भगवान भी उस तै रूठ गया। इब किसके सहारै दिन काटैगी वा बूढ़ी माँ रै लोगों, सुख दुख में साथ देणिया माटी का चूल्हा फेर तै फूट गया, सुख दुख में साथ देणिया माटी का चूल्हा फेर तै फूट गया। जद ती हाड गोड्डे चाल्ले नरा कमाया उसनै, अर भूखी सो सो बेट्यां ती रै नरा खुआया उसनै। लोगां के दिहाड़ी जा जा के नै बाळक पढ़ाए थे, अर भरी दोफारी गाम में नरे बिटोड़े बणाए थे। पर आज खुद के बाळक आपणी माँ का साथ छोड़ गए, लाड प्यार तै पाळे थे, वो कर्जा मोड़ गए। अर कर्जे के बदले माटी का वो चूल्हा छोड्या था, रै बाहरले कुआड़ भी तार लिए, घर खुला छोड्या था। इब ढार नीचे एकली वा चूल्हे के गेल रह्या करदी, सुख दुख की सब बातां नै वा चूल्हे ती कह्या करदी। के करदा वो बिचारा रै जिसका गात माटी का था, अर के करदी वा बूढ़ी जिसका साथ माटी का था। साथ जीण मरण की आपस में कसम खाई थी, अर चूल्हे नै भी आखर ती या रस्म निभाई थी। साथ जीण मरण की आपस में कसम खाई थी, अर चूल्हे नै भी आखर ती या रस्म निभाई थी। पर आज बीच गाळ में पड़ के नै वो चूल्हा फूट गया, अर गैल बूढ़ी माँ का काळजे तै सांस उठ गया। अर दोस्तों, जड़ै तै शुरुआत हुई कि भर भर के नै तसले उसनै नरी मिठाई बांटी थी, अर 14 साल ती बाळकां नै वा गोद में ठाई हांडी थी। किसे टेम में पूरे गाम में छाती चौड़ी थी, आंगण के मां हांडदे उसके दो बाळकां की जोड़ी थी। बाप कोन्या था, फेर भी उसनै किसे चीज की कमी नी छोड़ी। आंसू आणे तो दूर, उसनै आंख्यां में नमी नी छोड़ी। अर गाम के लोगां पै तै ठा ठा पीसे लाए थे। धूम धड़ाके तै एक दिन माँ नै बेटे ब्याहे थे। सोच्या था कि बुढ़ापे में सहारा बणेंगे, बीमार आदमी की खिचड़ी रांधणिया आहारा बणेंगे। आंगळी पकड़ के चलाए हैं, तन्नै आंगळी पकड़ के चलावेंगे। अर जद खाट पै बैठी खांसेगी, तेरे बेटे भाज भाज आवैंगे। पर उस दिन उसके सारे सपने धरे धराए रह गए। आगे तै पोते कै हाथ ना ला दिए, या बात बेटे कह गए। अर घर में लड़ाई तो उस्से दिन तै रहण लागी थी कि बूढ़ी गैल मैं ना रहूं, बहू नू कहण लागी थी। अर थोड़े दिन पाछे जे धमकी आई थी कि इस घर में इब एक रहवैगी, बहू यो फरमान ल्याई थी। इब बेचारी माँ नै अपणे गुदड़े ठा लिए अर चाल्दी चाल्दी उसकी आंख्यां में आंसू आ लिए। कि बेचारी माँ नै अपणे गुदड़े ठा लिए अर चाल्दी चाल्दी उसकी आंख्यां में आंसू आ लिए। मुड़ मुड़ के नै देखै थी, बड़ा शौक प्यार तै पाळ्या था अर बूढ़ी माँ नै अपणे पसीन्यां तै घर हाळ्या था। घर तै दूर इब वा भैंस्यां गैल सोया करदी। देख के पोते दूसरयां के वा घणी ए रोया करदी। अर बैठे बैठे उसके पाछले दिन याद आ जांदे। कुकर माँ के धोरै बेटे बैठ के रोटी खांदे, रै 2 कोस तै पैदल आंदी, कड़ पै बोरा होया करदा, सर पै घास की भरोटी अर गोद में छोरा होया करदा। अर मेरे लाल कै कदे घाम लाग ज्या, इतना ध्यान रख्या करदी, तार के चुन्नी सर पै तै वा उनका मुंह ढक्या करदी। इब एकलापन पाछै नै हटण लाग्या अर धीरे धीरे माँ का टेम कटण लाग्या। चूल्हा था, खाट थी, दो बासण थे, प्लेट थी, कटोरी थी अर पांच चार कासण थे। आपणी सुख दुख सारी गैर नै सुणाया करदी अर भरी दोफारी बैठी माँ नरे चूल्हे बणाया करदी। न्यारे बारणे न्यारे घर, फेर भी बहू जळी जांदी अर बूढ़ी सूखी कुकर है, भीतरे भीतर बळी जांदी। एक दिन पोता हांडदा खेलदा बूढ़ी धोरै आण बैठ गया। कहाणी सुणदा सुणदा उसकी गोद में लेट गया अर चाला उस दिन हो गया रै लोगो, जद बहू नै लंब ला दिया कि म्हारे छोरे नै मारैगी, यो मुद्दा सब में ठा दिया। अर नीची नाड़ करे बेटा जद सारी हाँ भरै था, हमनै लेके बैठेगी, वो इसी इसी बात करै था। बीच गाळ में सूरज पाणी की कसम खावै थी अर ये झूठ बोलै हैं, बूढ़ी नू गिड़गिड़ावै थी। अर उसके भीतर जद बिजली ही पाटगी के घर बेच के बाहर जावांगे, इस बात पै बहू आटगी। थोड़े से पीस्यां में बेच दिया, जिसका कोई मोल नहीं था। अर देख के हाल बूढ़ी का मुंह में कोई बोल नहीं था। रोंदी रोंदी बूढ़ी इब ढारे कानी जावै थी, अर लोगां के मुंह की हांसी उसनै पड़ पड़ खाण नै आवै थी। अर बड़े लाड प्यार तै अपणे घर के में लाया था। किसे टेम में बूढ़ी नै जद पहला चूल्हा बणाया था, इब वो खुद के आंसुआं तै खुद की गार धोवै था, अर देख के अपणी जननी के आंसू रै चूल्हा रोवै था। के वो खुद के आंसुआं तै खुद की गार धोवै था, अर देख के अपणी जननी के आंसू चूल्हा रोवै था। लाके छाती कै चूल्हे नै माँ इब चाल पड़ी, अर देख के उसके आंसू या धरती हाल पड़ी। उसकी आंख्यां कै आगै एकदम अंधेरा छा गया, अर चालदी चालदी बूढ़ी नै चक्कर आ गया। थोड़ी देर पहले जो सही खड़ी थी, इब वा बूढ़ी सुधा चूल्हे के गाल में मूधी पड़ी थी। तरेड़ आगी, सारा टूट गया, अर बीच गाल में देख चूल्हा फूट गया। यारी निभाण की अपणी बात नै पूरी करगी, अर चूल्हे के गेल्ले लोगो, आज एक माँ भी मरगी। चूल्हे के गेल्ले लोगो, आज एक माँ भी मरगी। फेर तो सुख दुख बांटण खातर किसे नै घर में लाया था, अर गेल्ले जीण मरण का संजीत ठाणा ठाया था। अर जद घर तै काढ दी बेट्यां नै एक और माँ रै लोगो, फेर बूढ़ी के गात की माटी का किसे नै चूल्हा बणाया था, फेर बूढ़ी के गात की माटी का किसे नै चूल्हा बणाया था, रै फेर बूढ़ी के गात की माटी का किसे नै चूल्हा बणाया था।